और वो सब पुनर्जन्म के कहानी तो बहुत सुन लो कब्जा, लेकिन आज के कहानी ऐसन बा जन महात्मा गांधी तक के भी हैरान कर देहलस। उनकर एक कहानी में दिलचस्पी इतना बढ़ल कि वो पुनर्जन्म के कहानी के सत्यता के जांच करे खातिर एगो जांच कमेटी बनवा देना, और वह अंदाजा लगा सकेनी कि ई पुनर्जन्म के कहानी सत्यता के कितना करीब हुई जन महात्मा गांधी के भी उत्सुकता के बढ़ा देहलस। अगर वो हमारे चैनल के अब तक सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब कर ली। नमस्ते, हमार नाम है यशदीप और वह सब भोजपुरी कथाकार चैनल देखतन जा। तो चली जानल जा कि आखिर ही पुनर्जन्म के कहानी रहेगा। साल 1902 के 18 जनवरी के मथुरा के एगो गांव में एगो लड़की के जन्म भइल जेकर नाम रखाइल लुगदी देवी। लुगदी जब 10 साल के भइली तो उनकर बियाह मथुरा के ही एगो कपड़ा व्यापारी केदारनाथ चौबे से हो गई। केदारनाथ के पहिलकी पत्नी के मृत्यु हो गया के कारण उनकर घर वाला उनकर बियाह लुगदी देवी से करा देहल लोग। साल 1924 के करीब लुगदी देवी एगो बच्चा के जन्म देहली, पर बच्चा मृत पैदा भइल। फिर साल 1925 में लगभग 23 साल की उम्र में वो दोबारा एगो बेटा के जन्म देहली। बच्चा स्वस्थ रहे, पर बेटा के जन्म देहला के 9 दिन बाद लुगदी देवी के मृत्यु हो गई। एक बाद 11 दिसंबर 1926 के दिल्ली के एगो मोहल्ला में बाबू रंग बहादुर माथुर नाम के एगो आदमी के यहाँ एगो लड़की के जन्म भइल। लड़की के नाम रखाइल शांति देवी। घर में बेटी के पैदा भइला के खुशी मनावल गई। मोहल्ला में मिठाई बांटल गई। छोट लड़का तो हर घरे होना सन। सबके जाने ला कि बच्चा जब 2-3 साल के हो जाना सन तो कितना चंचल और शरारती हो जाना सन, कितना चौंके न सन। पर शांति देवी 4 साल तक एकदम शांत रहली, बहुत कम बोला। पर अचानक 4 साल के शांति बोलल चालू कर देली, बहुत ज्यादा। घर वाला ये ध्यान कैल लो कि शांति दिल्ली के बोली नहीं बोलत बल्कि मथुरा के बोली बोलत आ रही, जबकि उनकर परिवार के केहू भी न मथुरा गइल रहे न उजा रहल करे। सब लोग दिल्ली में रहे। एक दिन तो गजबे हो गई। 4 साल के बच्ची शांति देवी अपनी माई से कहली कि हमार घर ई ना है, हमार घर तो मथुरा में बा और हमार नाम लुगदी देवी है। हमार शादी भी हो चुकल बा। मथुरा में हमार परिवार बा, पति बा न, जिनकर पहली पत्नी की मृत्यु भइला के बाद हमसे उनकर बियाह भइल। हमारे एगो बेटा भी बा। शांति देवी अपनी माई से इहो बतैली कि उनकर पहिलका बेटा मरल पैदा भइल रहे। शांति देवी अपनी परिवार वालन से जिद करे लगली कि उनकरी असली घर मथुरा ले जाइल जा, जहाँ उनकर पति उनकर इंतजार करता न। शांति देवी से जब उनकरी पति के नाम पूछल जा तो वो चुप हो जास, शर्मा जास, पर अपनी जुबान पर कब्बो अपनी पति के नाम ना लियावस। हाँ, इतना जरूर बतावस कि उनकर पति गोर बा न, चश्मा लगावे न और उनकरी गाल पर एगो मस्सा बा। एक बार तो शांति देवी मथुरा जाए खातिर बिना केहू से बतैले घर से निकल गईली। हालांकि घर वाला उनके मथुरा में ही पकड़ ले रस लोग। शांति देवी जब कुछ पढ़ भइली तो स्कूल में उनकर दाखिला भइल। ओहू जब सबसे इहे बतावल करस कि उनकर शादी हो चुकल बा। अध्यापकन के बड़ा अचरज होखे कि दिल्ली में पैदा ये लड़की मथुरा की बोली कैसे बोल लेती है। बच्ची शांति देवी अपनी बात के सही साबित करे खातिर कई गो ऐसन बात बतावस जो सुने वाला के चौंका के रखते। वो कहस कि मथुरा में उनकरी घर के सामने द्वारिकाधीश मंदिर बा, वही जा उनकरी पति के कपड़ा के दुकान बा, उनकरी घरे एगो कुआं बा। वो कुछ पैसा अपनी कमरा में एगो मटका में छुपा के रखले बाड़ी। शांति देवी 9 साल के हो गई, पर उनकर मथुरा जाए के रट खत्म ना भइल। उनकर घर वाला उनकरी ये सब बात से एकदम परेशान हो गए रहे लोग। तब्बे शांति देवी के इस सब बात उनकरी बाबूजी बाबू रंग बहादुर माथुर के दूर के रिश्तेदार बाबू बीचन चंद्र के पास पहुंचल। बाबू बीचन चंद्र दिल्ली के दरियागंज के रामजस उच्च विद्यालय में अध्यापक रहना। वो 9 साल के बच्ची शांति देवी के लालच देना कि अगर वो अपनी पिछला जन्म के पति के नाम बता दीहन तो वो उनके मथुरा उनकरी पति के पास ले जइहन। आखिर शांति देवी उनकरी बात में आके अपनी पति के नाम बता देहली। नाम रहे केदारनाथ चौबे। शांति देवी के बतावल विवरण के हिसाब से बाबू बीचन चंद्र मथुरा में केदारनाथ चौबे के चिट्ठी लिखना और उनमें सब बात बहुत विस्तार से लिख के उनके लगे भेज देना। केदारनाथ चौबे के वो चिट्ठी मिलल, वो चिट्ठी पढ़ना और बाबू बीचन चंद्र के एक जवाब भेजना। जवाब में लिखना कि शांति देवी के हर एक बात एकदम सच बा। वो लिखना कि दिल्ली में ही उनका चचेरा भाई कांजी मल रहना, रउआ उनसे जाके मिली। शांति देवी के परिवार पंडित कांजी मल से मिलल और सब बात विस्तार से बतैलस। पंडित कांजी मल भी इस सब बात सुन के हैरान हो गई ना। बातें ऐसन रहे। कांजी मल शांति देवी के बात के सत्यता के जांच करे खातिर उनकरी घरे उनकर पूर्व जन्म के पति केदारनाथ चौबे बन के गई ना। पर शांति देवी उनके देखते पहचान लेहली। उस सबके बतैली कि ई उनकर पति ना हुवन बल्कि उनकरी पति के चचेरा भाई हुवन।
फिर तो इधर जितना लोग रहे सब केहू एकदम चौंक गई, खासकर पंडित कांजीमल। शांति देवी पंडित कांजीमल से अपनी पिछले जन्म के कई गो ऐसन बात बतैली जौन लुगदी देवी ही जानत रहली। पंडित कांजीमल की विश्वास हो गई कि पिछले जन्म के लुगदी ही है। पंडित कांजीमल तुरंते केदारनाथ चौबे के पास मथुरा भगना और उजा पहुंच के उनसे ई बतैना कि शांति देवी और केहू ना तोहार पत्नी लुगदी देवी ही है, उनकर पुनर्जन्म भइल बा। अपनी चचेरा भाई के बात सुन के केदारनाथ चौबे शांति देवी से मिले खातिर दिल्ली जाए के मन बना ले हना। 12 नवंबर 1935 के केदारनाथ चौबे अपनी बेटा नवनीत लाल जो उनकी उनकरी दूसर की पत्नी लुगदी देवी से भइल रहना और अपनी तीसर की पत्नी के साथे दिल्ली शांति देवी के घरे पहुंचना। ए बार भी शांति देवी के घर वाला केदारनाथ चौबे उनकरी तीसर की पत्नी और उनकरी बेटा के शांति देवी के सामने गलत परिचय देके मिलवेलस लोग। पर शांति देवी केदारनाथ के देखते पहचान गई कि इहे हमार पति हवन और ना तो अपनी बेटों के पहचान ले हली। लोग पूछल कि तू अपनी बेटा के कैसे पहचान ले हलू है। लुगदी देवी तो बेटा पैदा भइला के 9वें दिन बाद मर गई। शांति देवी कहली कि माई हैं, अपनी बेटा के कैसे ना पहचानब। शांति देवी केदारनाथ से कई गो ऐसन बात बतैली जेके सुन के केदारनाथ चौबे हैरान हो गई ना कहीं उनके विश्वास हो गई कि उनकर दूसर की पत्नी लुगदी देवी ही दूसर का जन्म ले बाड़ी। पर शांति देवी के ए बात के बड़ा दुख भइल कि केदारनाथ चौबे उनकर मरला के बाद दूसर शादी कर लेना। जब शांति देवी उनसे पूछली कि रउआ तो हमसे मतलब हमारी पिछले जन्म में लुगदी से वादा कैले रहनी कि हमारी मरला के बाद रउआ दोबारा शादी ना करब, तब शादी काहे कैनी। केदारनाथ चौबे के पास एकर कोनो जवाब ना रहे। धीरे धीरे ये पुनर्जन्म के कहानी इतना मशहूर हो गई कि देश के कई अखबारन में छपल। पुनर्जन्म के ये कहानी महात्मा गांधी तक भी पहुंचल। गांधी जी के ये पुनर्जन्म के कहानी में इतना दिलचस्पी रहे कि उस शांति देवी से मिलके उनकर कहानी सुनना और ये पुनर्जन्म के कहानी के सत्यता के जांच करे खातिर 15 सदस्यन के एगो कमेटी गठित कईना, जेमें जानल मानल राजनीतिक व्यक्ति, पत्रकार, वैज्ञानिक लोग शामिल रहे। 24 नवंबर 1935 के ये कमेटी ट्रेन से शांति देवी के लेके मथुरा स्टेशन गई। फिर वजह से केदारनाथ चौबे के घरे जाए खातिर तांगा कैलस लोग। तांगा वाला से केदारनाथ चौबे के घरे जाए वाला रास्ता शांति देवी बतावत रहली। कुछ देर चलला के बाद उ तांगा वाला के एगो घर के सामने रोक देहली। वो घर के लोग से पूछला पर पता चलल कि ई घर केदारनाथ चौबे के ह। पैदा भइला के बाद शांति देवी पहली बार मथुरा गई रहली, पर उनके केदारनाथ चौबे के घर के हर रास्ता, हर मोड़ याद रहे। शांति देवी मथुरा पहुंच के ओइजा के कई लोग के पहचान गईली। घर में कहाँ कुआं बा, उनकर पति केदारनाथ के दुकान द्वारिकाधीश मंदिर के सामने बा, ये सब बात एकदम सच निकलल। यहाँ तक कि मटका में छुपा के रखल पैसा वाला बात भी। जांच कमेटी शांति देवी के हर बात सही पाते हुए ये निष्कर्ष पे पहुंचल कि लुगदी देवी ही शांति देवी के रूप में दूसर का जन्म ले बाड़ी। एकरी बाद कई गो शोधकर्ता शांति देवी के ए पुनर्जन्म के कहानी पर शोध कैलस लोग। शांति देवी खुद के सही साबित करे खातिर कई गो इंटरव्यू देली। 27 दिसंबर 1987 के 61 वर्ष की उम्र में उनकर मृत्यु हो गई और अपनी मृत्यु से 4 दिन पहले भी वो एगो इंटरव्यू देले रहली। शांति देवी पूरा जीवन बियाह ना कैली और उनकरी मन में ये दुख रहले रह गई कि उनकरी पूर्व जन्म में उनकर पति जो उनसे वादा कैले रहना शादी ना कैला के उ निभा ना कैना। अगर हुआ कि वीडियो अच्छा लागल हुई तो वीडियो के लाइक करी, शेयर करी और हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर करी। नमस्ते।